तो जिण समय पेणो सर्प पी गयो। संगी साथीड़ा ने भभूतां सिद्ध केवण लागा, रे बीरा, बैठा तो हो, कांई खीर पीन हूता हो हगळा ई, हैं? खीर भभूता सिद्ध आपरे संगी साथीड़ा रे साथ में बणवाई है, पी है, कबड्डी पाळा खेलिया है, रमता खेलता सिद्ध पोढ़िया, नैणां में घुळगी बैरण नींद। जूनी झाळां सूं निकळियो चोरटियो, कर गयो भभूते रे घात। घात करियो, धोखो। वो तो चोर नाग है, धोखे हूं आवे। तो बी समय कांई कवि लिखे है, अरे आधी आधी रात बीरा, ए पोर रो झझरको भाई रे, पोर रो झझरको। ए बीरा लागो रे बेरीड़े रो डाव रे। आधी आधी रात पोर रो झझरको। ए बीरा लागो रे बेरीड़े रो डाव रे। उठो म्हारा साईना, करो नी चानणियो। देखो कणी दुश्मी रो दाव रे। आधी आधी रात बीरा पोर रो झझरको। धावा नहीं दिखे सिद्ध रे, ए घोघो नहीं दिखे बीरा, घोघो नहीं दिखे। ए मेरी कर जो मैं बड़ी मार रही। ए धावा नहीं दिखे सिद्ध रे, घोघो कोनी दिखे रे। अर भभूतां सिद्ध के, बीरा, ओ तो बैरी घात कर गयो है के भभूतां कदी घाव तो दिखे नहीं, कोई डंस दिखे नहीं। क्यों बीरा, आज चोर कह जको आ गयो, तो म्हारो कहणो करो। घरे हालां, मने ले लो, जित्ते हो सके पहुंच जावां। अर जे नहीं पहुंचीजे तो म्हारो एक काम करजो। कांई? म्हारे परिवार वाळां ने एक बात विशेष तौर ऊं कहीजो के म्हारी देह रे अग्नि दाग नहीं दे, समाधि दिरावे। और जे समाधि दिरावेला तो म्हारे पीढ़ी दर पीढ़ी सिद्ध पुरुष वेला। इतो थे कह दीजो। अर एक छोटो भले कहूं जको कह दो। केवे? एक कोटड़िया में मुजरा दीजो, ए मोकळा रे म्हारा। मोड़े री भीत ऊपर लाल साखियो, मोड़े री भीत ऊपर लाल साखियो, आ मारे सिद्धों री सेनानी रे, मादल सिंह ठाकर। और रात रा सपने रे मायने ठकराणी कियो, माँ है, माँ रे काळजे रे मायने आग लाग जाए, अगर ऐसी कुछ औलाद रे प्रति या संतान रे प्रति ऐसी कोई घटना घट जावे तो माँ है, माँ ने सबों पहली ठा पड़िया करे। माँ रो काळजो धकड़ बगायो है। आज आधी रात रा माँ ने ठा पड़ी और भभूता सिद्ध सैंत दर्शन दिया के माँ, कलिया नाडी पर मारे हाथे धोखो हो गयो, विश्वर लड़ गयो। अर माँ, अब मैं थारो भभूतो तो नहीं लियो। माँ उठ परा, ठकराणी उठ ठाकर ने जगाया, कियो मैं भभूते री आवाज हुणी हूँ, मने एड़ी आवाज आई है। अर एड़ा ऐलान दिया है, मोड़े री भीत ऊपर लाल साखियो, आ मारे सिद्धों री सेनानी। तो विण समय ठाकर के, गेली लुगाई जात हो। एने आधी रात है माथे एड़ो नी बोलणो, एड़ो विचार नी करणो। तो उण समय ठाकर साहब कहण लागा, वीरा, अर भभूता सिद्ध आपरे माँ ने के, माँ, आप ही मने रोक्यो, बाबोसा जी मने रोक्यो, भाई शेर सिंह जी रोक्यो, बहन सिंगारा भी रोक्यो, पण मैं रुक्यो कोनी माँ। बेन रे सिंगारा माने घणा रे बरजिया माता, घणा रे बरजिया। ए बाई रे सिंगारा, मारी लाडकी रे सिंगारा, माने घणा रे बरजिया माता, घणा रे बरजिया वो। अरे बरजा रे बरजा से रूस के अरे इतरो के बनता बोला। आधी आधी रात बिरागो रोजा धरे को। पड़ जो थे तो कायर मत पड़ीजो। ए ठकराणी जाया, कायर मत पड़ीजो रे। ए जी कोई राखो थारे हिवड़े में लाड। ए जी सुरग लोक सूं आई सिद्धां पालकी। अरे सुरगी रो सुरीलो बास दियो रे। आधी आधी रात पोर रो दंदर को। और बाबूदास सिद्ध ऐलान दिया, अर पाछा दर्शन दिया। बिण समय मां रे आंख में आंसू धराधर पड़े। पण ठाकुर साहब कहे, गोमन सिंह के, देखो, थे भी नारी रे जायोड़ा हो, सिंगणी रे जायोड़ा हो, एक ठकुराणी रे जायोड़ा हो। अर छाती हेठी राखो, पण मां रो हियो डटे नहीं। अर बाबूदास सिद्ध कह्यो, क्यों माता, एक बात मैं आपने कह सकूं? क्योंकि बाबोसा ने तो कह नहीं सकूं, पर हामी जावणी तो म्हारी हिम्मत भी नहीं। एकलिया नडी नडी दीजो समाधि मने। एकलिया नदी पर ए दीजो समाधि माता, दिराजो समाधि, ओ दीजो रे समाधि मने। ए सोरठिया मत दीजो देख ने त्यागो। ए दुख रे मार्योड़ो नडी आवसी। अरे मिट जासी दुखड़ो मरी एक खाण जियो। छछरे सातम री रातां चांदणी। ए जी छछरे सातम री रातां, ए चांदणी रे चांदणी। अरे नवड़ी राजा पर समझा मार दिया रे। अड़सी सोलंकी धणी री सेवा सेवा स्वामी। अरे हुक्म करो तो ताबेदार जियो रे। हेमदास कमड़ जस गावे।